लिखले बाटू पावर हिलवले बाटू गाँव भर। यही अपने बाबूजी के समझा दई हमके, जब देखे न तब यह कुल उल्टा सीधा गाना गावत रहे न खाली। तोहरी माई के बियाह करो नहीं चले हम तोहरा से मजाक करत बाटी का। अरे गाना चलल बा त हम गाना गावत हिला हम तोहरा के लाइन मारत बाटी तोहरी माई के बियाह करो। ए बुढ़ऊ देखा हमरा माई के ज्यादा फालतू मत कहे। अगर हम अपना मम्मी से कह देनी ना तो जन है 2-4 गो दांतवा तोहर जामल बाना वैसन मार की कुल टूट जाए बिना दांत कह जीवा, समझला कि नहीं। का मर्दवा दादा तुम कतोही के मुँहे लगत बाटा मर्दवा नहीं तो चुपचाप मछली पकड़बा के ओकर माई से बियाह करे जात बाटा तो उसे कौन मजाक करत बाटा, जाई ओकर माई से मजाक करा। चुप ससुर के नाती ज्यादा फालतू बोलबा मछली है पकड़बा शादी बियाह कर देनी तो दादा के यह कुल उल्टा सीधा कहबा। अरे बाबूजी ना कहिए तुम तो उल्टा सीधा बोलत बाटा, ऐसे बोलल जाला पतोहिन के ही। पहले तो बता बूढ़ पुरानियन हो गया तो के तो समझदारी रहे के चाहिए। हाँ तोहरी माई के बनावे से बियाह करो नहीं तले हमके तू सिखावे चलू है। देखा बुढ़ऊ तू बहुत फालतू बोलेला, अब ज्यादा बोलबा ना था हिलैया बाना मुँह में छोप दे, समझला कि नहीं। कहूँ ससुर के नाती मेहर बसुए एकदम भइल बाटा ही मेहरारू तोहर हमके का कहत बा के ना समझात बाटा तनिको तू। अरे मर्दवा दादा का समझाए तुम मेहरारू से लड़त बाटा तो का समझाए पहले बताओ। जैसे तू तैसे दोनों जाने बराबर था, केहू कम बेसी नहीं बा।